साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें थ्व हे इलय् स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवालाः स्वयावयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस छम्ह हनेबहःम्ह च्वमि साहित्यकार मय्जुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कः जुयादी मय्जु दिव्या बज्राचार्यजु। वय्कःया मय्जु नांयागु उपन्यास पिहां वःगु दु धाःसा वय्कलं विशेष यानाः चिबाखं, चिनाखँ च्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस वय्कःयागु साहित्यिक यात्रायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दिव्याजु, ज्याझ्वःस लसकुस लिसें ज्वजलपा। ज्वजलपा। आः थुथाय् चाहिँ छि छु छु च्वयाच्वनादिया, छु छु यानाच्वनादिया? आः जि थौंकन्हय् चाहिँ चिबाखं हे च्वयाच्वनागु दु। थ्व चिबाखंया छगू किताब सफू पिकाये धयाः छगू बिचाः दु नि, चिबाखं हे च्वयाच्वनागु दु। चिबाखं छु छु विषयवस्तु कयाः कःघायाच्वनादिया? चिबाखं विषयवस्तु झी आः वय् सामाजिक हे खः। अब आः जि राजनीतिक हे अपाय्सकं छुं नं मस्यू जुयाः जिं राजनीतिक चाहिँ जिं च्वये मफु नि। आः झी वय् व्यवहार सम्बन्धी, फ्यामिली सम्बन्धी। आः छिगु आः चिबाखं सिबें नं दकलय् न्हापालाक थ्व उपन्यासयात कयाः खँ ल्हाये मय्जु। हजुर। थ्व छुं ई न्ह्यः पिहां वःगु जुल, मखु ला। थ्व उपन्यास चाहिँ गुकथं छिं च्वयादीगु प्रेरणा वल, गुकथं च्वयादी? उपन्यास च्वयेत प्रेरणा ला, उपन्यास ला न्हापांनिसें जितः ला नेपाली च्वयेगु बानी दु जुयाः नेपाली न्हापांनिसें च्वये ला मास्ति वः उपन्यास। बाखं ला जिं नेपाली न्हापा नं च्वया। तर जिं बाखं चाहिँ नि अनलाइन जक छकः निकः पिहां वः नेपाली बाखं चाहिँ। आः थ्व नेपाल भाषां च्वयेगु धयाः बिचाः यानागु चाहिँ, नेपाल भाषां पहिला चिनाखँ नि जिं च्वया यक्व। अले च्वच्वं च्वच्वं अले लिपा झी व हनेबहःम्ह मथुरा सरया छगू पोस्ट खना जिं फेसबुकय्। झी व मिसा साहित्यकार पुचःयागु उपन्यासया धेंधेंबल्लाः जुइ धयाः। अले आः जिं उके का जिं नं थ्व सुरु यायेमाल का, उपन्यास च्वये नं मं दुगु, छगू विषयवस्तु नं दुथें च्वंगु जुयाः। आः जिं नं थ्व सुरु यानाः छ्वये का धयाः पासापिंके नं न्यना। पासापिन्सं नं ज्यू च्वःसां ज्यू धयाः धाल, छेँय् च्वंपिन्सं नं ज्यू च्वः, छं फइ थें च्वं च्वःसा, आः विषयवस्तु छुं छं मनय् दुसा च्वःसां ज्यू धयाः धाःगु नि। अले जिं सुरु याये धयाः बिचाः याना। उकथं ला सुरु यानादिया, मखु ला, आः थुकिया च्वयेत गुलि ई काल, गय् किसिमया विषयवस्तु दुथ्याकादिया, थ्व मय्जु गय् उपन्यास खः? मय्जु उपन्यास चाहिँ गय् धाःसा झी व न्हापा जि कलेजय् वंबलय् चाहिँ दु मनय् खँ ल्हानाच्वनी। कलेजय् झीसं मिसातय्सं बसय् हाय्केगु, लँय् हाय्केगु, व मन जस्तै आः सुयातं नं धाये मफुगु खँ, थःम्हेस्यां नं भ्वगय् नु, आः बसय् नं मिजंतय्सं हाय्केगु जुल, अले लँय् वंसां नं हाय्की, कलेजय् नं भतिचा गुलि हाय्की, अय् मनय् दुगु खँ आः पासापिन्त धाःसां नं अथें सिरियां अथें जुइ, तर थःत चाहिँ पिकाये मास्ति वः जु। आः जस्तै गय् यानाः पिकाये, आः बाखं च्वःसा ला एकदम ताहाकः जुइ धाइ, मतलब बाखं च्वःसा जिं चिहाकः नं थःम्हं व्यक्त यायेत चाहिँ मगात। आः उके विषयलय् उपन्यास च्वये माली का धयाः चाहिँ नि जिं व, थ्व जिगु व हे विषयलय् उपन्यास च्वयेगु। आः जि थ्व जस्तै आः मिसातय्त मयःगु व्यवहारया विषयलय् उपन्यास च्वयेगु धयाः बिचाः याना। अले जिं पहिला छगू बिचाः नि याना, एक हप्ता ति। थथे यानाः च्वया यंकूसा बांलाइ थें च्वं। आः जि ग्राफिक डिजाइनर नं जुया। जि थ्व उपन्यास नं छम्ह पात्र लिपा वं ग्राफिक डिजाइनर हे यानाः धयाः जिं धयागु दु, उके नं उपन्यासय् नं। अले व हे किसिमं चाहिँ बिस्तारं जिं सुरु याना यंका का उपन्यास च्वयेगु। थःगु चाहिँ छिं चाहिँ योजना दय्कादिया, प्लानिङ हे यानादिया? प्लानिङ याना, न्हापा न्हापा नं दु बिचाः जिं थ्व नं उपन्यास थथे यानाः दुथ्याकेगु धयाः छगू प्लानिङ याना का। आः उपन्यास च्वयेगु विषय ला यक्व दु। आः झीसं मिसातय्त हाय्केगु छथाय् जक छन्हु जक हाय्केगु धयागु ला छगू पेजं सिधइ। आः ग्वथाय् हाय्कूगु पासापिंके नं छम्ह निम्हेसिके न्यना, छिमिसं गय् भ्वगय् याना, मखु ला न्हापा। हजुर। न्हापा गय् भ्वगय् याना, अले आः थौंकन्हय्‌पिं मिस्तय्के नं न्यना, गय् गय् भ्वगय् याना, जस्तै थःत अप्ठ्यारो परे जुइबलय् छिमिसं गय् यानाः सामना याना धयाः न्यना। अले इमिसं नं धाःगु खँ तयाः उपन्यासय् अथे यानाः मिले यानाः च्वया। धाःसा छकः पहिला चाहिँ रिसर्च नि यानादिया? जिं रिसर्च चाहिँ याना का, जिं न्यना क्यना नं स्वया, थेक अले छगू निगू च्वयाः पासापिन्त धया नं स्वया, जिं थथे थथे च्वये त्यनागु ज्यू ला मज्यू ला धया नं धया स्वया। इमिसं ज्यू, आः पहिला च्वयेगु खँ न्ह्यागु च्वःसां ज्यू, छंगु विषयवस्तु, मिस्तय् प्रब्लम नं थुके जुयाच्वनी, अप्वः यक्व मिस्तय्सं नं च्वये धुंकूगु खः। अय्सां छं नं सुरु याःसां ज्यू धयाः पासापिन्सं नं धयादिल। अनं लिपा च्वयादियाबलय् चाहिँ गय् यानाः च्वयादिया ले सा? अले जिं च्वइबलय् चाहिँ गय् यानाः च्वइ, पाना च्वइ धाइपिं जिं कम्प्युटर टाइप याये बानी दु, जिं खुरुरु टाइप यानाः न्हि छगू छगू निगू पेज नं टाइप याना। अले आः उबलय् लकडाउन नं जुल, उबलय् जि छेँय् च्वनाः हे ज्या यायेगु जुल। अले आः सुथय् चाहिँ ज्या याःसा सुथय् गुलें 1 घण्टा चाहिँ अथवा 1 घण्टा नं मखु, आधि घण्टा 15 मिनेट च्वयेगु का, छगू ठ्याक्क मनय् लुइ, आः जि म्हिगः थन थ्यन, जिं बाखं च्वयेगु। आः थौं चाहिँ थनं चाहिँ च्वयेमाली धयाः भतिचा बिचाः याना, अले ख्वर्र टाइप यात। अले टाइप याये धुंकाः हानं छकः ब्वन, मिले जुल मजुल धयाः ब्वने, मिले मजूसा मिले यात। आः जि अले भतिचा च्वँ च्वँ थःत भतिचा आइडिया मवल, आः अन हे दिनाच्वंगु जि। हानं आइडिया मवःगु चिज बिचाः यानाच्वन ला, व एकदम टाइम नं लगे जुइ जुल, टाइम लगे जुइ जुइ, आः मजिल थ्व त्वःतेमाल। आः जि दनावन ला बरु आइडिया वइ धयाः थें दु नि, जि कम्प्युटर नं दनावनेगु घटना। अले लिपा छि ज्या याये, हानं 3-4 बजे गुबलें भतिचा ज्या सिधौ ब्रेक थें च्वंसा हानं उपन्यास। अथें चाहिँ जिं उपन्यास चाहिँ लगे याना जिं 6 महिना अथे लगे याना थें च्वं, 6 महिना दु थें च्वं जिं उपन्यास। यक्वस्यां छुं नं धाइ धाःसा नि च्वयेबलय् नि, मतलब मनय् ला वइच्वनी, थ्व प्लटिङय् च्वये, थथे याना च्वये धकाः वइ दरु, तर च्वयेबलय् चाहिँ गय् याना सुरु याये धकाः हे वइ मखु धकाः नं धाइपिं नं दु। छितः अथे जुल? जितः थ्व उपन्यास च्वयेबलय् पहिला चाहिँ जि बिचाः याना गय् याना सुरु याये धयाः बिचाः चाहिँ भतिभति थाकुल जितः नं। अले जि आः थःत यःगुपट्टि जस्तै जि न्हापा धौगुलय् जिगु थें, अले यः थःत वातावरण यइदिन धौगुलय् सुथय् गयो वातावरण जि, अले हानं थःत डिस्टर्ब नं जुयाच्वनी, लः काः वइबलय् डिस्टर्ब नं जुयाच्वनी छगू जुल। अले जितः अन धौगुलय् च्वनेबलय् जितः सिक्क यः धयाः जि दक्वं मुना बुँइ वनी छगू सिक्क यः छु। व असार महिना दु नि, वं वइत सतः वइ, वं वइत सतः वइ, बुँइ वनी, अले सुथय् लः काः वइबलय् नं, अन आः तुंथि लः काः वइबलय् गफ जुइ नि, मिसातय् भौमचातय् माजुपिं, ए गफ जुइ, अले व नं छगू निगू आःतक जितः लुमना च्वंगु दु। जि थुइत हे उपन्यासया पहिलो पाना थ्व हे यायेगु धयाः जि बिचाः याना, अनं चाहिँ सुरु याना। स्टार्टिङ अनं याये धकाः चाहिँ स्टार्टिङ चाहिँ अनं याये धयाः जि बिचाः याना, अले स्टार्टिङ नं जि अथे नं याना का। जस्तै जि आः 20 वर्ष, 21 वर्ष दुबलय् जितः यःगुपट्टि चिज, मतलब टोलय् गयो किसिम वातावरण दु, थःत यः जुल नि, अले थुबलय् लुमंकाः जिं व हे च्वयेगु का। थथे उपन्यास च्वयेगु झ्वलय् चाहिँ गन थाकुल? उपन्यास चाहिँ थाकुल, उपन्यास चाहिँ जिं च्वया यंका यंका दकलय् थाकुल, एन्डिङयात थाकुल का भतिचा। एन्डिङ यायेबलय् गय् याना एन्डिङ। आः जिगु उपन्यास चाहिँ गय् धाःसा छगू जक कहानी मखुत का। छगू कहानी सुरु जुया, छगू कहानी सिधौ उपन्यास च्वयेत ला जिं उपन्यास च्वये धयाः ला खुरुखुरु च्वया लिपा ब्वना स्वयेबलय् उपन्यास मजुल कि छु नं धयाः बिचाः वल जु। उपन्यास मजू धइ मतलब छगू छगू यक्व विषय दत जु, ओके। मिसातय् आः ग्वःम्ह मिसाया दुःख जिं क्यना तयागु दु, ओके। अले आः ग्वःम्ह मिसाया तरफ दैनि जस्तै थाकु, इत कलेजय् वनेबलय् जितः थाकु ला दय् दु, मेपिनि पासापिं नं थाकु धयाः कना तयागु दुबलय् जितः व च्वये थाकुल का छु, ओके। अले लिपा च्वला च्वया दक्व सिधयंकाः एन्डिङ गयो किसिमं याये धयाः च्वइबलय् जिं, ओके। एन्डिङ यायेत जि हानं जि गुलि ब्रेक कया का, जि 1 महिना ब्रेक कया थें च्वं, च्वयेगुपट्टि ब्रेक कया। अले लिपा हानं बिचाः वल, जि बिचाः वल, आः जिगु फ्यामिली योगा वनीपिं दु, जुम्बा वनीपिं दु, अले जि आः थ्व न्हापा न्हापा चाहिँ नि बुँइ वनीगु अभि सः वइ, आः थौंकु टोलय् आः, अले लिपा आः थः ब्याहा जू छकलं क्यनेबलय् चाहिँ ब्याहा जू नं क्यनेमाल, अले ब्याहा जू थाय् वनेबलय् चाहिँ व टोलय् चाहिँ आः थौंकन्हय् बुँइ वनी मखु, बुँइ वनी सः मखु कि जुम्बा वनी सः, अय् वइ धयाः चाहिँ व उपन्यासय् चाहिँ अथे नं जिं यानागु दु। एन्डिङ चाहिँ भचा यायेत चाहिँ छितः थाकुल। उकी चाहिँ यक्व बिचाः यायेमाल। हानं उपन्यासया दकलय् बांलाःगु पक्ष या दकलय् टर्निङ पोइन्ट हुइन एन्डिङ हे जुइ धाइ नि, थ्व चाहिँ गथे ताः छितः? झीसं स्वइबलय् झी हे उपन्यास यक्व स्वइबलय् एन्डिङ नि पहिला स्वइ नि, छुं उपन्यास न्याना हःसा, र पिने स्वइबलय् एन्डिङ गय् याना तयार दु, व नि स्वइ ला, न्ह्यः नि स्वइ, अले एन्डिङ स्वइ ला। अले जिं व बिचाः याना नं एन्डिङ भतिचा बांलाः लाकेमाः, भतिचा पोजिटिभ वय्केमाः धयाः बिचाः याना। अले जिं उकी पोजिटिभ चाहिँ वय्का तयागु दु, एन्डिङय् चाहिँ गय् पोजिटिभ अथे धाइ मतलब छगू पाना स्वइबलय् मनूतय्त ए पोजिटिभ जुल ला स्वये ब्वनेमाः धइ किसिमं चाहिँ अथे चाहिँ यानागु दु। अथे आः छिगु पति थ्व उपन्यास पिहां वये धुंकाः चाहिँ पासापिन्सं चाहिँ छु धाल? सुरुइ ला छिं ला पासापिन्त न्यनाः च्वयादिल, मतलब वय्कःपिनिगु नं भतिचा समर्थन लिपा च्वयादिल। वय्कःपिन्सं चाहिँ गुकथं छितः चाहिँ छु धयादिल? पासापिन्सं धाःबलय् चाहिँ वय्कःपिन्सं बिचाः याः थें जुल कि मजुल, छु जुल? बिचाः याः थें गुलि गुलि पासापिन्सं धाल कि जितः थ्व पुरानो विषयवस्तु हे च्वल धयाः, पहिला चाहिँ ज्यू धयाः धाल, लिपा उपन्यास दक्व पुरानो विषयवस्तु झीसं न्हापांनिसें ब्वनातयागु खः धयाः धाल। धाइ मतलब न्ह्यः फिल्मय् नं वये स्वइ, बाखं बिखं नं वये ब्वनी, छं ला न्हूगु विषय मेगु किसिमं च्वइ धयाः बिचाः याना पुलांगु हे विषयवस्तु लात का धाल मला। जि आः थ्व पहिलो च्वयेगु ज्या पुलांगु विषयवस्तु चाहिँ जिं अःपुक याये धयाः जिं जिगु मनय् छु वः जिं यक्व बिचाः याना मच्वना, जिं सजिलो तरिकां बिचाः याना जिं व हे च्वइ खः धयाः धया। अले गुलिले अप्वः साहित्यकार पासापिन्सं इमिसं नं ज्यू छं च्वये फु, च्वयातःगु बांलाः सल्ल वं, गनं दी थाय् चाहिँ मरु, कहानी धइगु ला अथे हे खः, दक्वस्यां नं भतिभति ज्वलानाच्वनी, तर छं च्वयेगु पहः चाहिँ छंगु बांलाः का धयाः धाल पासापिन्सं नं। आः छेँय् च्वंपिन्सं नं बांलाः ला धाइगु जुल। अले थौंकन्हय् जिं मिसा गय् धाःसा पासापिं जस्तै 23-24 वर्ष दुपिं पासापिन्के इमिके न्यना स्वये। सो जिमिसं थथे न्हापा कलेजय् वंबलय् भ्वगु याना। छिमिसं अथे भ्वगु याना ले इमिके न्यंबलय् अले इमिसं नं, अँ, जू नि, थौंकन्हय् नं अथे जू नि धया इमिसं पासापिन्सं धाल जु। धात्थें विषयवस्तु पाः मजू, चेन्ज मजू नि, चेन्ज मजू। अले ए, सो जि ठीक हे जू नि, जि उपन्यास नं ठीक हे जू का, थौं आः नं अथे समस्या ला दु खनी का मिस्तय् धया पासापिन्त धया अथे। आः छिं न्हाचः नं धयादिल नि, थ्व ला कोभिड उबलय् च्वयादीगु पति उपन्यास जुल, मखु ला, मयःजु, मखु ला, थ्वया न्ह्यः नं छिं नेपाली ला यक्व च्वयादी धुंकल। छिगु पति आः साहित्यिक यात्रा चाहिँ गबलेंनिसें सुरु यानादिया, गय् यानाः सुरु जुल? साहित्यिक यात्रा सुरु जुल, जि न्हापा 8 क्लास ब्वनीबलय् जिं च्वया पतिपति छगः निदँ अथे यानाः च्वया। लिपा अले एसएलसी बी सिधय्काः जिं न्ह्याबलें नं व रेडियो नेपालय् बाल कलाकार, बाल कार्यक्रम? कार्यक्रम न्यनाका न्हि न्हि न्यनाका जिं न्यना, अले उकी बाखं कविता वइ, अले गुबलें हानं बहनी नं जि व नेपाली साहित्य बारे चाहिँ कार्यक्रम वइ नि, व नं जिं यक्व न्यना, जि एसएलसी बी उबलय् तक ला जिं यक्व च्वये धुंका उबलय् नेपाली भाषां। तर च्वया चाहिँ न्हि न्हि छौ छौ, छौ छौ, छौ छौ च्वया न्हि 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 मदिल। साँझय् अले कलेजं ल्याहां वयाः चाहिँ कःसि वन्यु, कःसि च्वना च्वयु। अले शनिबार बिदा दुसां गुबलें ला अले छौ निउ च्वयु। छुं हे थःत बिचाः छु वल, मखु ला, व च्वयु बानी याया, अथे यानाः च्वयु बानी जुया वं। थौं चाहिँ छुं ब्वनादी? थौं चिबाखं ब्वन्यु ज्वना हे दु जिं। चिबाखंयु छ्यं बर्खी मांम्ह। चिब्यागु ताहाकःगु गल्ली, व हे गल्ली जवंखवं पसः। पसःया सामान नं पिने पिने हे ब्वया तइगु। व हे गल्ली स्कुल नं दु, अझ मोटरसाइकल दिका तइगु। न न्यासि वने ज्याछि, न ट्याक्सी हे वने ज्याछि। गल्ली मछि मछि दक्व हे न्यासि वनाच्वंपिं च्वनी, ट्याक्सी नं हया हे च्वनी। थौं नं मांयात हस्पिटलय् यंका हयागु। अथे हे ट्याक्सी मछि मछि ब्वना हया। ड्राइभर नातिकुति हाला हे च्वन, मछि मछि वये माल धकाः। थौं मांयात हये माःगुनि जक वयागु, भतिचा सह यानादिसँ दाइ धकाः नं धया। मां न्यासि वने मफु। थौं ला तुतां चुयाः नं न्यासि वने थाकुयाच्वन मांयात। ड्राइभरयात खँ न्यंकु न्यंकु हे छेँय् हे थ्यन। थन हे खः दिकि धाये साथै ड्राइभर हाला हल। न्ह्याथलाथाय् दिके मज्यू, भतिचा न्ह्यःने दिकि। थौं मां न्यासि वने मफुगुनि जक थन लुखाया न्ह्यःने दिके धयागु। धाधां हे 2 फिट न्ह्यःने दिके यंकल ड्राइभरं। हस्पिटल च्वना वयागु सामान मुंका च्वना, मांयागु तुतां माला च्वना, च्वच्वं हे गल्ली मोटरसाइकल, साइकल न्यासि वनाच्वंपिं ग्वाः ग्वाः हे दये धुंकल। फुक्क मुंकाः पिहां वयाः मांयात तुतां बियाः बिस्तारं हुँ धकाः धयाच्वना। मनूत हर्न बियाच्वंगु, साइकल गं न्याकाच्वंगु न्यने हे मफय्क ताये दत। उबलय् बर्खीम्ह मनू छम्ह वयाः ल्यूने हर्न व गं न्याकाच्वंपिं मनूतय्त खँ न्यंकल। धैर्य धारण यानादीत इनाप यानाच्वना। बुरिम्ह मफुम्ह मांयात छकः ला वने ब्यु, हथाय् चाय्कादी मते धकाः। ल्वहं मालाः द्यः लुया वःगु थें ताल जितः। व मनुखं उलि ग्वाहालि याना मब्यूगु जूसा सिक्क थाकुइगु। वं पना ब्यूगुनि याउँक जिपिं लुखाय् दुहां वया। जि लुखां पिने वयाः व बर्खीम्ह मनूयात सुभाय् बी धकाः वइबलय् अनं हे वने धुंकल। ख्वाः छकः नं बांलाक स्वये मखन। थ्व चाहिँ छिं थुकथं चाहिँ आः वइच्वंगु पति सडक समस्या कयाः नं बाखं च्वयादिया। थ्व छेँय् गल्ली वंबलय् व छकः ट्याक्सी वन ला हे तुरुन्तै जाम जुइ छु हन। अले वइ सम्बन्धी बाखं च्वयागु जिं चाहिँ। आः छिं चाहिँ बाखं च्वयेबलय् चाहिँ गय् यानाः बिचाः यानाः च्वयादी? आः गय् उपन्यास व बाखं ला भचा पाः। यक्व पाः। बाखं च्वयेबलय् गय् धाःसा जितः थ्व बाखं च्वयेबलय् नं व लँय् चाहिँ एकदमै हुल जुयाच्वंगु खँ मला, हुल जुयाच्वंगु, अथे ट्राफिक जाम जुयाच्वन। आः थ्व ट्राफिक जाम जुइत थन त छगू बाखं छु लुइकु धयाः जिं व बिचाः याइगु व चाहिँ। आः जिं व बिचाः यायेत निन्हु लगे जुइ ला, स्वन्हु लगे जुइ ला बिचाः याइ, तर जिके छगू ला विषयवस्तु दु नि, उइत क्यनेमाः दु धयाः। अले बिचाः यानाबलय् आः जिं अबलय् मां नं हस्पिटलय् यंका हइगु, हस्पिटलय् यंका हइगु ला मखु, मांयात गन चाःहिका यंका हइगु थें। अले लिपा चाःहिका यंका हइबलय् भतिचा थें ला यक्व जाम जू मखु, भतिचा जाम जू का। आः जिं उकेत मिले यानाः बाखं च्वये माल का, व निगू घटनायात मिले यानाः बाखं च्वये माल धयाः च्वयागु पति बाखं का थ्व चाहिँ। अथे चिनाखँ चाहिँ गय् यानाः छिं प्लकिङ यानादी? चिनाखँ ला भचा पाइ जुइ। चिनाखँ च्वयेबलय् गय् धाःसा छगू चिनाखँ च्वयेबलय् आः थ्व बाखं इलय् ला छगू लास्टय् छगू निचोड दइने, निष्कर्ष दयाच्वनी। चिनाखँ ला थःम्हेसिनं थुइकेगु जुल नि ला। अले चिनाखँ च्वयेबलय् चाहिँ आः थ्व बाखं, चिबाखं च्वयाः भतिचा चिनाखँ च्वये चाहिँ थःत भतिचा थाकु थें जुयावल का। अले व चिनाखँ च्वयेबलय् नं बाखं थें जूवनी गुलें गुलें अथे चाहिँ। न्हापा ला अथे मजू जुइ। न्हापा चाहिँ अथे मजू, न्हापा चाहिँ झी व नेपाली भाषां जिं च्वयेबलय् चाहिँ ठ्याक्कै व मिले जू थें थःम्हेसिनं थुइकूगु थें जुइ। आः जिं च्वच्वःसां जि थःम्हेसिनं चिनाखँ ब्वना लायेबलय् ए थ्व ला गय् चिबाखं हे जुल धयाः थःत अथे बिचाः वइ। अले अय्‌सां नं जिं ट्राई यानाच्वना का, चाहिँ च्वयाच्वना। छिं धयादीगु खँ थुथाय् चाहिँ आः छिगु यक्व च्वसा चाहिँ चिबाखं या उपन्यासपाखें वंगुलिं चाहिँ चिनाखँ भचा ल्यूने लाः थें छितः ताः। यक्व हे ल्यूने लात। जिं न्हापा यक्व, हप्ताय् छगू अथवा हप्ताय् निगू स्वंगू हे जिं चिनाखँ च्वयाच्वनी न्हापा। आः जिं महिनाय् छपु हे च्वये मफु थें जुया, अथे चाहिँ जुया वइ यक्व हे ताः। छुं थौं चिनाखँ ब्वनादी, छुं चिनाखँ नं ज्वनादी। तिमिलायागु दाग यः, वयाके खने दयाच्वंगु तःकू चिकू दाग यः। छकूचा, बच्छि, चक्कंछि, चाकलाःगु खने दइगु रूप यः। तुयुगु, म्हासुगु, सन्त्रासी, गुलाबी लागू यः। म्हसीकेत दयाच्वंगु रूप वयागु, स्वयेबलय् नुगः न्हिलीगु रूप वयागु, पुन्हि, औंसी, पाय्‌छि क्यनीगु रूप वयागु। तिमिलायागु ग्रहण नं यः। तपाचिपा हाकुगु दाग थियाच्वनी। सूर्यं थःगु किचःयात गा यानाः तिमिलायात न्यय्कूगु थें ताइगु, स्वयेबलय् हे सूर्यं तिमिलायात मतिना क्यंगु थें ताइगु। गबलें च्वापुयागु ल्यूने खने दइ, गबलें पहाडया ल्यूने खने दइ। तिमिला न्ह्यानाच्वनीगु पहः यः, मिखा याउँक दर्शन याये फु। न्ह्याक्व त्वालय् च्वंसां, न्हिनय् खंसां यः, बहनी खंसां यः, चान्हय् खंसां यः, तिमिला यः, तसकं यः। अय्‌सा थुथाय् चाहिँ छितः चाहिँ चिनाखँ भचा च्वये चाहिँ थाकुया च्वं। तर सुरुवात चाहिँ अनं हे यानादिउ जुल। अले जिं थ्व तिमिला आः जिं चिनाखँ च्वये थाकूबलय् थ्व सुरु यानागु तिमिला हे भतिचा अःपुक, भतिचा थुइके अःपुक च्वये करिया सुरु यानागु भतिचा थ्व चाहिँ तिमिला। हजुर। आः छितः चाहिँ नेपाल भाषा साहित्य ख्यलय् चाहिँ थः आः प्रवेश यानादी धुंकाः चाहिँ थ्व ख्यः चाहिँ गथे ताः छितः? छिं चाहिँ थ्व साहित्य ख्यःयात चाहिँ मूल्यांकन यानादी माःसा छु धयादी? जि खास साहित्य, न्हापा ला साहित्य स्वयां पहिला जि ला आर्ट याना। अले आर्ट यायां अले लिपा कलेज नं वना, अले लिपा ज्या लगे जूबलय् लगे ज्या यानाबलय् व आर्ट याये त्वःफित का। गुलि कलेज वन उलि जुल आर्ट याये यक्व तापाना वन, न्हापा न्हापा न्हि न्हि न्हिछि न्हिछि आर्ट यानाच्वंगु बानी थें थ्व च्वये न्ह्यः वः। अले लिपा व आर्ट याना त्वःफिना वल। आः जिके ला आर्ट याये कला मं दु, छगू इच्छा, इन्ट्रेस्ट दु थें तुं। अले व त्वःफिबलय् थ्व च्वये इन्ट्रेस्ट दयावल का नं। अले आः च्वये इन्ट्रेस्ट दयावल, अले लिपा अब जि गुबलेंनिसें थ्व च्वये इन्ट्रेस्ट, च्वये यक्व च्वयाया। जि आर्ट ला पुरा त्वःफित फित का नं, बाकु थल थें त्वःफित का, यक्व त्वःफित, वर्षौं वर्ष त्वःफित का उबलय् चाहिँ ला। अले लिपा च्वच्वं च्वच्वं थें बिचाः यानाच्वंबलय् आः जितः थ्व साहित्य यः थें च्वनावल। साहित्य धाइ मतलब थें च्वये हे न्ह्याइपुसे बरु मन याउँसे च्वयेबलय्, व पेन्टिङ यायेबलय् स्वयां नं थ्व च्वयेबलय् मन याउँसे आः जिं च्वये हे छकः बानी यायेमाल का, जिं थ्व पेन्टिङ चाहिँ भतिचा व यायेबलय् कलर किलर मिले यायेमाला च्वनी, व एकदम टाइम नं लगे जू, छथाय् फ्यतुनाः च्वयाच्वनेमाल। कलर थ्व पेन्टिङ याये स्वयां नं थ्व हे बांलाः धइगु जिं थ्व, आः जि थुके छकः पलाः न्ह्याकाः स्वये का धयाः जिं थ्व अले च्वये सुरु यानागु का। अथे जूबलय् चाहिँ अले थ्व भाषा ख्यलय् दुहां वने धुंकाः चाहिँ छितः चाहिँ गथे ताल? न्हूपिं च्वमिपिन्त चाहिँ गुलि तक हःपाः दु, तिबः दु थें छिं ताय्‌कादी नेपाल भाषा ख्यलय्? जिं चाहिँ अथे चाहिँ बिचाः मयाना, जिगु च्वयेगु बानी दु धयाः, जिगु च्वयेगु बानी दु, जिगु च्वयावनी जक ज्या खः का, जि भतिचा मनय् लगे जुल ला, मनय् लुया वः थें च्वन ला, खुरु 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 चाहिँ। अले आः जस्तै जि अथे चाहिँ पिया मच्वना का, सुनां हःपाः बी अथवा जि हानं यक्व च्वये धयाः चाहिँ उबलय् चाहिँ लगे मजू। उबलय् आः जि यक्व च्वये धुंकाः चाहिँ लगे मजू। आः जस्तै जि भतिभति दुहां वया नि, प्रोग्रामय् नं भतिभति दुहां वना। अले उबलय् आः जि बल्ल बल्ल तिनि सिया वल का। ए, थ्व च्वयेत हःपाः नं यक्व हे माः खनी, जस्तै साहित्यिक प्रोग्राम नं यक्व जुयाच्वने माः खनी, साहित्यकारत नं म्हसीका तये माः खनी, न्हूगुपिं पुलांपिं, थःस्यां पुलांपिं साहित्य नं गुलि गय् यानाः गथे यानाः च्वया तःगु दु, वरिष्ठ साहित्यकारतय्सं व नं ब्वनेमाः खनी धया। आः जि बल्ल बल्ल थुया वल तिनि का थ्व। अले सिरपाःया नं छुं खँ धयादी कि, छितः ला सिरपाः नं लाःगु दु थें नि मखु ला? सिरपाः निकः लाःगु। छकः चाहिँ थ्व नेपाल भाषाया चिनाखँ, व जि खः नेवाः मिसा खः धया धयागु च्वयु जि पहिलो च्वयुपति जुल व। पहिलो च्वयुलि पहिलो हे जितः व सिरपाः लाःबलय् एकदम हे जितः ला खुसी ताःगु का। जि ला सिके च्वयु न्ह्याः जिके थ्व क्षेत्रय् वने नं बां हे लाः खनी का धया ताः। अले उसांनिसें जि कन्टिन्यू च्वयाच्वना तिनि का। आः तक नं च्वयाच्वना तिनि का। उबलय्निसें कन्टिन्यू च्वयाच्वना तिनि का। धाःसा सिरपाः यानाः नं छितः हौसला दत। हजुर, यक्व हे हौसला दत का व सिरपाः यानाः। अथे मेगु छुं ब्वनादी? थ्व बाखंया छ्यं खः न्यागः आखः। भ्वय् वनेगु धाल कि साप हे लय्ताः बिन्दुया। धाधागु वसः तिसा दु। हिरामोतिया हार, लुँया चन्द्रहार, लुँया चुरा व तप, भिंगु भिंगु पूया माला। थ्व दँय् बिन्दुया छेँय् खुँ वयाः बिन्दुया तिसा वसः सामानत खुया यंकल। बिन्दु थौं भ्वय् वनेत माःगु नं तर वने मखु धकाः सुम्क हे च्वनाच्वन। बिन्दुया पासा समीक्षा छेँय् हे वयाः सःतः वल नाप भ्वय् वनेत। बिन्दुं अझ नं समीक्षायात बेक्व मिखां हे स्वल, गरिबयात स्वये थें। समीक्षां यक्व हे खँ न्यंकल भ्वय् नु धकाः। समीक्षां धाल, स्व जितः, जि भ्वय् वने त्यल कि सारी दुसा ब्लाउज मरु, ब्लाउज दुसा सारी दइ मखु, अझ तिसां ज्वलं ला दय्के हे मफयाच्वन। तर अथेसां थःत सम्मान कथं ब्वनापौ थ्यंसा तिसा वसः मदु धकाः भ्याः बचा हे दिक्क मचाः। भोजय् नं सकलसित नापलानाः सत्कार बिया वये। भ्वय् वनेगु धयागु तिसा व वसः ब्वः वनेगु नं मखु। जिं छगू सल्लाह बी, छं खँ न्यनी सा। थथे धयाः समीक्षा उखें फसयाः थःगु म्हिचां कलम व भ्वं छकू पिकनाः छुं च्वयेगु थें यात। भ्वं प्वचिनाः बिन्दुया ल्हातय् तयाबिल। बिन्दु भ्वं प्वलाः स्वल, उके न्यागः जक आखः च्वयातल। आत्मविश्वास। समीक्षां न्यन, सिल ला थ्व छु खँग्वः धकाः। छंगु आत्मविश्वास जक बल्लाःसा छन्त छंगु तिसा व वसः छुं हे लोभ दइ मखु। थ्व हे बल्लाकेमाः। थौंनिसें तिसा बिना म्वायेगु नं छकः कुतः याना स्व। छंगु जीवन अझ झःझः धाइ। बिन्दुया बुद्धि झःझः धायावल समीक्षाया खँ न्यनाः। बिन्दु दुदु वसः पुन। इपिं निम्हं भ्वय् वनेत पिहां वल। अथे छिं न्हाचः आः चिकिनाखँलय् ला सिरपाः काः धयादिल मखु ला, अथे बाखनय् नं छुं सिरपाः लाःगु दु? बाखनय् नं दु। बाखनय् उत्कृष्ट सिरपाः धयाः जिं कयागु दु। उके चाहिँ मिसा च्वमिपाखें उत्कृष्ट बाखं च्वमि धयाः जिं कयागु दु। व चाहिँ इलोहं प्रकाशन नःलि साहित्य वाःपौपाखें जूगुलिं। अले उके चाहिँ जिं उत्कृष्ट मिसा च्वमि बाखं सिरपाः कयागु। थ्व चाहिँ छु बाखं च्वयादीबलय् लाःगु ले? उके बाखंया टाइटल नं त्रास हे का। व थ्व नं आख्यानकार झी हनेबहःम्ह मथुरा साय्मिं हे आह्वान यानादीगु खः। उके झी बाखंया लागि, अले उके चाहिँ जिं उत्कृष्ट सिरपाः कयागु। छिं त्रास बाखं चाहिँ च्वयादी। हजुर। व नं छितः जूगु हे फिलिङ हे दुथ्याकादिया। व नं फिलिङ्स गय् धाःसा झी व त्रास धयागु पति चिज छुं खनाः ग्याःगु, ग्यानाः लिचिलेगु खः। आः जिं चाहिँ उकेत गय् याना धाःसा थ्व लिचिलेगु चाहिँ बांमलाः ज्या यायेत चाहिँ लिचिलेगु थ्व त्रास। हजुर। व चाहिँ मनूतय्के दयेमाः धयागु, व चाहिँ भाव कयाः च्वयागु का उके चाहिँ। आःतक छिं विशेष यानाः उपन्यास नं च्वयादिल, चिबाखं च्वयादिल, चिनाखँ च्वयाच्वनादीगु दु। मखु ला, आः वयाः चाहिँ यक्व यानाः चाहिँ छितः चाहिँ बाखंपाखे च्वसा न्ह्यानाच्वंगु अवस्था। आः थ्व गय् किसिमया बाखं चाहिँ जिं थ्व च्वये धकाः छितः छुं ड्रिम जुयाच्वन? बाखं अझ नं जिके, बाखं ला मनय् वयाच्वनी, तर जिं ठ्याक्क च्वये मफुत। आः चाहिँ जिगु अझ उपन्यासय् वनाच्वनी तिनि। उपन्यासय् च्वये धयाः, छगू उपन्यास च्वये धयाः। आः जि थौं मय्जु उपन्यास च्वये धुन मिसाया बारे। हजुर। आः छम्ह मिजंया बारे नं उपन्यास च्वये, मय्जु थें तुं हे भाजु अथवा आः टाइटल ला लिपा अथे हे, हजुर। तर मिजंया जिन्दगी बारे नं। आः मिस्तय्सं गुलि दुःख सियाच्वनी, मिस्तय्सं न्ह्याबलें नं दुःख, मिस्तय् दुःख धइगु दक्वस्यां नं न्ह्यःने खनाच्वनी, मिजंतय् दुःख धइगु न्ह्यःने खनी मखु। आः इमिसं झीसं मिस्त थें थें धया नं च्वनी मखु, मिजंतय्सं धइगु। अले आः व हे मधाःगु चिजत जिं चाहिँ जिके छगू प्लान चाहिँ दु। जस्तो जिं आः सुरु चाहिँ यानाच्वना दु, सी मरनि। हजुर। उपन्यास, आः जिगु चाहिँ नि उपन्यासय् वनाच्वना तिनि। धाःसा आः थ्व चाहिँ छिगु चाहिँ ड्रिम प्रोजेक्ट थें जुइ। ड्रिम प्रोजेक्ट थें जुइ। हजुर। आः गुबलय् ति पिहां वइ, अय् छुं प्लानिङ यानादी? अब उपन्यास चाहिँ धाये मफु का। आः जि थ्व हे 6 महिना दये धुंकल, आः जि व च्वयु मय्जु थुलि, आः व भतिचा यक्व नं पेज दइ थें च्वं। भतिचा जि आः थ्व सेकेन्ड टाइम जुनि भतिचा बांलाक च्वये धया बिचाः याना, भतिचा टाइम नं लगे जुइ। अथे छिं सुरुवातय् धयादिल, चिबाखं नं सफू पिकाये, उकी नं यानाच्वना धकाः धयादिल। धाःसा न्यूलिं छकलं पिकाये बिचाः? छकलं पिकाये बिचाः ला मखु, आः थ्व चिबाखं निं पहिला पिहां वइ ला, चिबाखं निं पहिला पिकाये, अले चिबाखं, आः चिबाखं ला जिके ला दये दु, किताब पिकायेत गाक्क दये धुंकल। आः व पिकाःसा ला आः हे पिकाःसां ज्यू खः, तर आः भतिचा बजेटं साथ मबियाच्वंनि। अले आः थ्व चिबाखं सिधये धुंकाः चाहिँ नि व पिहां वइ, जिगु उपन्यास चाहिँ पिहां वइ। आः छिं नकतिनि बजेटया खँ पिकानादिल, मखु ला, सफू पिकायेबलय् चाहिँ गथे खः, अनुभव चाहिँ गय् जुल? गय् आः छिगु पति थ्व मय्जु पिकाये धुंकाः ला छितः ला यक्व अनुभव दये धुंकूगु दु, मखु ला। नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ सफू मी मफु नं धाइ, यक्वस्यां न्यायेपिसं चाहिँ न्याये मरु नं धाइ, छितः चाहिँ गय् अनुभव जुल? थ्व जि आः थ्व सफू चाहिँ नि, व ला दक्वसिनं नं प्रब्लम हे खः, मी मफु छगू, थःम्हेसिनं मेपिं सफू न्याना थें तुं मेपिन्सं नं न्याना ब्यूसा ज्यू थें धया बिचाः वइ, तर अथे चाहिँ जुइ मखु खनी का। आः थ्व उपन्यासया पति, उपन्यास धेंधेंबल्लाः जू प्रोग्राम हे। आः थ्व उपन्यास वनी जि नि, 10 वटा ला कम वं वनी जि धया जि 30 वटा ला गुलि ज्वना वनागु। 30-40 वटा ज्वना वनागु थें च्वं। वंबलय् पाँच वटा वन का। अले पाँच वटा वंबलय् ए, झीसं बिचाः याः थें जुइ मखु खनी का, तर छु आः पहिलो च्वयु खः, मखु ला, आः नुगलय् स्याकाः नं गुलि नुगलय् स्याकेगु। तर अय्सां नं आः मनूतय्सं गुलिं गुलिं स्यां प्रकाशकतय्सं जिमिसं एड यानाबी, किताब मी खःसा, न्यूसां ज्यू जिमिसं एड यानाबी ला धाःगु दु। अय्सां जि चाहिँ आः थ्व पहिलो उपन्यास थःम्हेसिनं बरु कन्हय् कस थ्यंक नं दःसां नं जि छेँय् तयातये धया, जि आः छेँय् तयातये धया। आः जस्तै थ्व 230 ए चाहिँ वन। आः मेगु बाकी चाहिँ छेँय् दनि 530 छापे याना। अले आः थ्व भतिभति उबलय् ला लकडाउनया पालय् नं छापे यानागु जुल, भतिचा लकडाउनय् धइगु ला झी ज्याझ्वः अप्वःस्यां मरुनि, उबलय् ध्यबा मरु, अफिसं स्यालेरी वःसां बच्छि बच्छि वइ, बच्छि बच्छि हिसाबं मुंकाः छापे यानागु उपन्यास। आः लिपा ला छु धयादीमाः, त्वःफिउ छुं खँ दुसा धयादीत इनाप यानाच्वना। छु दु? त्वःफिउ खँ ला छुं नं मरु। आः जि बल्ल बल्ल थ्व साहित्य पलाः न्ह्याकाच्वना तिनि। आः जितः ला किताब मच्वःसां नं न्ह्याइपुसे, आः थःगु कविता गनं छकः पिहां वःसा, पत्रिकाय् छगू पिहां वःसां नं थःत सिके यः। अले फेसबुकय् तःसां छम्ह छगू जक लाइक वःसां हे जितः ययाच्वंगु टाइमय् धायेबलय् छुं नं मरु। आः जि आः थ्व यात्रा सुरु याये धुन, तर थ्व यात्रायात न्ह्याका वनेगु चाहिँ बिचाः दु। थन तक चाःहिला मौंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् बिसें ज्वजलपा। सुभाय्, सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस उपन्यासकार मय्जु दिव्या बज्राचार्यजुलिसे वय्कःया पति साहित्यिक यात्रायात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नाप नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।